નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ છના હિન્દી વિષયના બ્લુ પ્રિન્ટ આધારિત દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષા બે હજાર પચીસના મોસ્ટ આઈ એમ પી પેપરનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આ વિડિયોમાં કરશો તો વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ છના મોસ્ટ આઈએમપી પેપરના વિડીયો અને પીડીએફ માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર આપેલ છે તો વિદ્યાર્થી મિત્રો તેમનો પણ તમે જરૂરથી અભ્યાસ કરી લેશો તો વિદ્યાર્થી મિત્રો શરૂઆત કરીએ ધોરણ છના હિન્દી વિષયના દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષા બે હજાર પચીસના મોસ્ટ એમ્પી પેપર સાથે પ્રશ્ન એક અપ્રશ્નો કે ઉત્તર સંક્ષિપ્ત મેં લીખીએ ગદ્ય જેમના ગુણ છ નંબર એક કૌમુદીને ગાંધીજી કો ભેટ મેં ક્યાં ક્યાં દિયા कौ मोदी ने अपने कीमती गहने गांधी जी को दे दिए क्योंकि उसकी दृष्टि में देश का महत्व गहनों से अधिक था नंबर बे वाजिद को कैसा पता चला कि बर्तन में मोहरे हैं तेमनों जब यहां पहले नंबर त्र अली ख्वाजा और वाजिद के बीच झगड़ा क्यों हुआ नंबर चार नेपोलियन को सच बोलने का क्या परिणाम भुगतना पड़ा વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ ત્રણ થી ની દ્વિતીય સત્રાંત પરીક્ષા બે હજાર પચીસ માટે ખાસ ઉપયોગી મોસ્ટ બ્લુ પ્રિન્ટ ફોન કોલ કરી શકો છો બાવીસ ચોપન પર પ્રશ્ન એક બી પ્રશ્ન કે ઉત્તર મેં લીખીય પદ્ય જેમના ગુણ છ નંબરે મન કા વિશ્વાસ કમજોર હોના એસા કવિ ક્યો હૈ તેમનો જવાબ અહીં આપેલ છે નંબર બે सबका जीवन ही बन जाए मधुबन का भावार्थ क्या है नंबर तर कंप्यूटर और इंटरनेट से हमें क्या लाभ हुई है तमो जवाब अँ आप नंबर चार हम जगत में क्या अर्पण करना चाहते हैं क्यों प्रश्न बे निम्नलिखित कहावत का अर्थ देकर वाक्य में प्रयोग करके लिखिए जिम्मे नंबर आसमान से गिरा खजूर में अटका एक के बाद एक विपत्ति में फंसना राजू पहले ही बीमारी से सूझ रहा था और अब उसकी कार भी खराब हो गई जैसे आसमान से गिरा खजूर में अटका नंबर बे अकल बढ़िया भैंस बड़े शरीर बड़ा होने के अपेक्षा अकल बड़ी होती है। अकल बढ़िया भैंस हमेशा अकल ही महत्वपूर्ण होती है, क्योंकि सोच समझकर काम करने से ही सफलता मिलती है। नंबर त्रां। जो गुजरते हैं, वो बरसते नहीं। जो डिंग मारते हैं, वो काम नहीं कर सकते। जो गरजते है वे बरसते केवल बातें करने से काम नहीं बनता नंबर चार आए थे हरि भजन को ओटन लगे तो अच्छा काम छोड़कर महत्वहीन काम में लग जाना आए थे अच्छे काम के लिए मगर फालतू काम में लग गए प्रश्न त्रन दिए गए चित्र के आधार पर आठ दस वाक्य लिखिए जामना गुण आठ आठ दस वक्य आप जु सको प्रश्न चार वाक्य को सही क्रम में रखकर कहानी फिर से लिखिए जमन गुण छी वाक्य है आप जुए तो गर्मी के दिन थे एक चीटी पानी के तालाब में थी चीटी पत्ते पर बैठे बैठ गई कबूतर ने पत्ते को किनारे पर रख दिया शिकारी कबूतर पर निशाना लगाता है चीटी ने शिकारी के पैर पर डंक मारा बंदूक की आवाज से कबूतर उड़ गया प्रश्न पाँच દેય ગય પરિચેદ માતૃભાષા મેં અનુવાદ કરવામાં મળ્યા હતા જ્યાં તેઓ સુશીલ કોમળ અત્યંત સુંદર અને ભાવુક હતા ત્યાં બીજી બાજુ તો તેઓ વીર સાહસી અને અસ્ત્ર શસ્ત્ર વાપરવામાં પણ કુશળ હતા શિકાર કરવામાં તેમને વિશેષ રુચિ હતી તેઓ તીર્થી અને બંદૂકથી નિશાન તાકવામાં પણ કુશળ હતા પ્રશ્ન શબ્દો કા લિંગ પરિવર્તન નંબર બે લેખિકા લેખક લેખિકા કહાની લિખ રહી હૈ નંબર ત્રણ લડકા લડકી લડકી દુકાન કે પાસ ખડી હૈ નંબર ચાર દાદાજી દાદીજી મેરી દાદીજી યાત્રા પર ગઈ હૈ नंबर पाँच अध्यापक अध्यापिका अध्यापिका पढ़ रही है नंबर छ मोर नहीं मोर बारिश को देखकर मोर नाचने लगा प्रश्न सात परिच्छेद के आधार प्रश्नों के उत्तर लिखे जमना गुण छ अँ परिच्छेद वाँची प्रश्न जवाब लखवा है अँ आप जी सको नंबर एक कायर और साक्षी में क्या फर्क है नंबर बे किसके बिना योग्यता व्यर्थ है नंबर त्री दुनिया का इतिहास किन की कहानियों से भरा पड़ा है तो साहसी पुरुषों और स्त्रियों की कहानियों से प्रश्न चार निम्नलिखित वाक्यों में उचित स्थान पर विराम चिन्ह लगाकर वाक्य फिर से लिखे जिमना गुण जो पहलू वाक्य अवतरण चिन्ह में चलो अल्प विराम भैया हम यहाँ से भाग चले अवतरण चिन्ह पूरा पूर्ण विराम नंबर बी तुम फिर नए गहने नहीं बनवा सकोगी पूर्ण विराम नंबर तीन इन सिक्कों से क्या होगा प्रश्न चिन्ह चार सच है उद्गार चिन्ह देश प्रेम से बढ़कर कुछ नहीं पूर्ण विराम नंबर पांच या इससे किसी विशेष संदर्भ में इस्तेमाल कर रहे हैं प्रश्न चिन्ह नंबर छह कायर और सासी में क्या फर्क है प्रश्न प्रश्न चिन्ह निम्नलिखित मुहावरों का अर्थ देकर वाक्य में प्रयोग करके लिखिए नंबर एक सिर पकड़ कर बैठ जाना निराश होना उत्तीर्ण छात्रों में अपना नाम न ना देखकर राजू सिर पकड़ कर बैठ गया नंबर बे आईना बनाना बहुत चमकदार बनाना उसने जूतों पर ऐसी पॉलिश की कि उन्हें आईना बना दिया नंबर पैरों तले जमीन खिसक जाना आघात लगना जब यात्री को मालूम हुआ कि जेब से बटुआ गायब हुआ है तो उसके पैरों तले जमीन खिसक गई प्रश्न दस निम्नलिखित विषय पर चिट्ठी लिखिए जमन गुणान

જે નિબંધ પણ અહીં તમને આપેલો છે અને જે તમે તમારી નોટબુકમાં લખી શકો છો સારા અક્ષરે બીજો નિબંધ છે ન્યાયાલયકી મુલાકાત તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું બીજા પ્રશ્નપત્રના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોની જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે